हाँ। देखो, त्रिशूल कितना अच्छा लगत हे। और चाची बनात हे गोल्लर महाराज। ये लाई हरे। और ये एक पत्ता हे। छह ठन कहानी बताही नहीं। हाँ, हाँ। और छह घाव हर कहानी में एक ठन चढ़ाना है। हाँ, ये कांसी के फूल, देख सकते हो, ये बहुत जरूरी है, कांसी के फूल है। हाँ, तरिया। अब चुम्मी में चौक बनाई अभी। तो संगवारी, पहली हमर चाची आमा पत्ता सब डाल के सब चले गए हमन। आही कनी बाद में जब पूजा करही तब। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन ला हमर नए वीडियो में स्वागत हे। और संगवारी हो, आज हे कमरछठ। तो संगवारी हो, कमरछठ के बहुत बहुत बधाई आप मन ला। और संगवारी हो, मैं टोरत हँव खेड़हा भाजी और ये दे अंग्रेजी मिर्चा। तो दीदी हो, छह प्रकार के भाजी खाए जाथे। और कौन कौन दीदी मन उपास रही, तो कमेंट करके बताहू कैसे तैयारी करे हो तेन ला। और मैं हा तो अभी फिलहाल अभी खेड़हा भाजी टोरे हूँ। खेड़हा भाजी काय बर तोड़े तते हो? एला? अच्छा, देवे की के? कोई दीदी मन उपास हे तेन तो। अच्छा, ते काबर उपास नहीं हो तुम? मैं नहीं रहूँ, मोर तबियत ठीक नहीं रहती, कैसे नहीं रहूँ उपास ला। अब मैं तो एकदम खेड़हा भाजी ला। तो दीदी हो, कौन कौन उपास हो तेमन जरूर जरूर कमेंट करके बताओ, ताकि हमन ला पता चले कौन कौन दीदी कमेंट करथे तेन ला, अउ उपास रहिथे अच्छा से तेन ला। तो संगवारी हो, कौन कौन दीदी मन उपास हे ते कमेंट जरूर करहू गा। हमर चाची शायद तक उपास हे ना माँ? हाँ, तो चाची रहिथे उपास है। तो चलो संगवारी हो, हमर चाची के पास जाथन और वो का बोलथे, छह प्रकार के बहुत सारा सामान वामान बनाथे बोलथे। और वो का डोंगा उंगा, नदी, शिवलिंग का। डोंगा बनाही, शिवलिंग बनाही, और बांटी, भौंरा, बहुत चीज बनाथे। बहुत चीज बनाथे। मोला पता है, लेकिन नहीं, मैं हा अभी नहीं बता सकूँ। उपास नहीं है, तो कैसे नहीं? उपास रही, ते मन बताही सब। तो चलो संगवारी, जाथन चाची जगह जाके मिलथन गा, और चाची बना के रखे, मोला पता है बनात होही, शायद तक ही बनाए नहीं, अभी टाइम है, बहुत बहुत टाइम है ना माँ। हाँ, हाँ, समय है। तो चलो जाथन संगवारी, हमर चाची मन के घर में जाके। संगवारी, हमर चाची हा कमरछठ के उपास हे और देखथन का का बनात तेला। वहा दे, बनाए के चालू कर देते हैं, बताए के लोग नहीं है। एकदम देरी हो जाथे ना, टाइम लगथे, बहुत समय लगथे। हाँ, हाँ। तो संगवारी हो, देखो, ये डोंगा बना है, डोंगा ताय का? हाँ, डोंगा हरे। डोंगा हरे। अब ये काय का बनाबे हो? ये दे भौंरा बनात हूँ। अच्छा, भौंरा। बहुत सारा सामान बनाए लगथे ना? हाँ, छह प्रकार के बनाना है। अच्छा, छह प्रकार के बनाना है। तो संगवारी हो, ब्लॉग अभी कंटिन्यू बने रहो गा। कमरछठ उपास में काय का चीज बनाया जाथे, ओला देखो आप मन हा। हाँ, तेमा ऑनलाइन ले लेथे का? हाँ, रेडीमेड ले लेथे का? बने बुनाए। अरे, ये दे चाची हा डोंगा और एक आ रे गोल गोल ना? ए, अइसने दिया सन बना देथे। दिया सन बनाथे, अभी का बनाथे तुम? ए, हाँ, दिया बनाथे। चाची, सबसे पहले बताते हैं कि कमरछठ उपास काबर हे, तेला बताते हैं पहले, सबसे पहले तो। कमरछठ उपास? हाँ। लइका मन बर रहिथन गा। लइका लोग बर? हाँ, अपन अपन लइका बर सब महतारी मन रहिथे, कहीं मन रहिथे, तेला जेकर लोग लइका नइ हे, तेनो मन रहि सकत हे, शादीशुदा मन ह। सब बाल गोपाल बर हरे कमरछठ उपास ह। तो का कहिथे, कमरछठ उपास रहे बर काय का सामान चाहिए? सामान नहीं रही तबो हो जाथे। मतलब कुछ कुछ चढ़ाए बर तो कुछ कुछ लगथे ना? ये दे चढ़ाए बर तो ये दे छह जात के खिलौना बनात हन। खिलौना पाँच जात के बन गे हे? एक, दू, तीन, चार, पाँच, और ये दिया करे छह। छह जात के बन गे ना? हाँ, छह ठन हो गे। अच्छा, देख से संगवारी हो, छह जात के बन गे दे। अउ अतना कन अभी वो माटी बचे, जेकर का का बनही, बइला बनाही एखर। ये शिवलिंग बनाहूँ। अच्छा, शिवलिंग बनाए पहले। शिवलिंग बनाहूँ। मोला ही तैसन बनाहूँ, महूँ लताए नहीं। कोई बात नहीं, जैसे आत उसने बना। माटी एकदम कड़ा घलोक हो गई। ये है। दे मेरे एक कने जैसे भी थे। हाँ, हाँ, हल्का हल्का, हाँ। ऐसे बनाए लगथे गा सब कमरछठ उपास। संगवारी, फाइनली शंकर भगवान के शिवलिंग बन गे हे दे। देख सकत, त्रिशूल कितना अच्छा लगत हे। और चाची बनात हे गोल्लर महाराज बछवा। ये दे, ये थोड़ा सा तैयार होए हे। अच्छा बने चाची, मस्त बतकू वाला। त अमाए बर लगही ना, उन्हें मंदिर में थोड़े बनाना है, भगवान में लेगना है त। तो संगवारी हो, फाइनली सब चीज बन के तैयार हो गए हे दे, देख सकते हो आप मन हा अच्छा से। ये शिवलिंग, ये नंदी महाराज और ये का बोलते हैं डोंगा वगैरह जो भी है, बहुत सारा है। संगवारी हो, ये दे चाची हा अब जल्दीबाजी में गा सब सामान ला जोरत हे। का रे चाची हा? ये लाई हरे। और ये एक पत्ता है। छह ठन कहानी बताही नहीं। हाँ, हाँ। तो छह घाव हर कहानी में एक ठन चढ़ाना है। अच्छा, छह कहानी में छह ठीक चढ़ाई, ये मतलब एक ठीक कहानी में एक ठीक चढ़ाई। एक ठन चढ़ाना है। देखो संगवारी हो, लकर धकर हो गया, कैसे करबे, अब लेट हो गए थोड़ा। और छह ठीक दौना में पूरा डालही हे, मला लाई हे, मला लाई, मऊहा, चना, गेहूं, बहुत सारा है। छह प्रकार के। छह प्रकार के हे संगवारी हो, छह ठीक दौना है और छह ठीक कहानी बताही नहीं का, तो एका ठीक डालना जरूरी है। मऊहा डालना बहुत जरूरी है, है ना? हाँ। ये दे मउहा, ये दे देख सकत हो अच्छा से। तो संगवारी हो देख सकत हो, छह ठीक हो गे गा ये दे। अब ये हो गे दे, बनावटी तरिया बर। हाँ, ये कांसी के फूल देख सकत हो, ये बहुत जरूरी है कांसी के फूल हा। हाँ, तरिया पार में जो कि तालाब बनाही वहाँ पे ना, तेमे चढ़ाही। और एक चाची, ये बांस के पत्ता हरे हा। देख सकत हो गा, नियम विधि काय करथे तेला पूरा अच्छा से। एला काय करही ला? तरिया बना है ना? हाँ, हाँ, तरिया तालाब, हाँ। दू ठन तालाब बना है, तो ऐसे पूरा मतलब गड़ियाही ओमे। हाँ, जंगल बनाना है। जंगल बनाना है, मतलब तालाब के साइड साइड में ना। हाँ, तालाब। देख संगवारी हो, पूरा हर प्रकार के चीज लाए हे, जितना भी विधि विधान से जितना चीज लगथे नहीं का, ओला। ये हवे, ये आमा पत्ता है, ये आमा के पत्ता कलश में डालही ला। कलश में डालही, हाँ। देख सकत हो पूरा। जैसे लगाना है तो वो तालाब में लगा तालाब में लगा सकत हो साइड साइड में। साइड साइड में। ये भर गे संगवारी हो। ये दे भर गे, अब एला लेगना हे गा। और ये मतलब आप मन ला बता रहा हूँ मैं पहली से, छह प्रकार ये चीज हो गे, छह प्रकार के ये चीज हो गे, छह प्रकार के ये हो गे। अब ये का चीज है? ये चावल है, एकरे हूम देना है। ये का पसा चावल? पसा चावल है, और एला ये दही में से मिलाना है। ये देखा, दही में से मिलाना है दे अच्छा से। एला मिला के ना, इसे धर के लेगबो उस जगह नहीं। अच्छा, हाँ। कहानी में ना, हाँ, हाँ। एमे कुछ चीज के हूम नहीं दे, यही एकरे हूम दे। एकरे हूम दिही। हाँ। अच्छा, अच्छा। ये हो गे हमर हूम के सामान। सामान। अब ये इसे साइड में रख सब ला साइड में रख दे, मतलब पूरा अभी जोरन हो गे समाज के साइड के ना। अब वो का रे चाची हो? ये हरे पोती हरे, ये अच्छा। एकदम जरूरी है। एला हमन पूजा करके आबो ना, हाँ, हाँ। तेला अपन लइका के डेरी पार, हाँ, हाँ। ऐसे डेरी वाले पीठ में ना, ऐसे हाँ, हाँ, पीठ में। पोती मारना है छह घाव। पोती मारे से का होथे? पोती मारे से ओकर लइका के उम्र बढ़थे। उम्र बढ़थे, हाँ। कोई भी संकट नहीं आए, ये ओकरे हरे। अच्छा, ओकरे लिए उपास रहिथे ना? हाँ, ओकरे मेन। रहिथे। अब ये है ना, मेन ओकरे बर है। ओकरे बर हरे। ये हाँ, ये पोती हाँ, एक ठन हल्दी में रंगाए जाथे, एक ठन कोयला में। कोयला में। देख संगवारी हो, ये जो पोती है ना, यही बच्चा मन के पीठ में लगाए से उम्र बढ़थे बोलथे। ये पीला वाला जो है वो हल्दी के हरे, और जो काला वाला दिखा तो कोयला के हरे। कोयला के हरे। ये हरे मोर फूल। ये है फूल पत्र रखे है, ये देख सकते हो। ना, ये डाल के सब। चाची, ये वाला फूल हरे ने, का बोलथे? ये तो किस्मत हरे, अब ये वाला पीला वाला? पीला वाला। कनेर, हाँ। संगवारी हो, पूरा हर चीज सामान आ गे हे, विधि विधान से पूजा करही संगवारी हो। और जो पूजा में जो कहाही ना पंडित जी, ओला आप मन ह अगले वाला वीडियो में देखू। ये वाला वीडियो में तो नहीं ला पाएन, काबर ये वीडियो लंबा हो जाही, तो अगले वाला वीडियो देखे मिले अच्छा से। सब सामान पूरा अच्छा तरीका से हे करत हे। अच्छा, ये भोजली हे, हाँ। हाँ, गेड़ी भी लेगहूँ। अच्छा, गेड़ी भी लेगबे ना? हाँ। ये गेड़ी सावन महीना में लगथे, सावन में हरेली बर गेड़ी बनाए रहिथे ना, वो गेड़ी ला देखो, कैसे तरीका से, अच्छा तरीका से सजात हे गा। विसर्जन करना है ओला। हाँ, हाँ। आज गेड़ी ल विसर्जन करही, अउ एला भी, ये का बोलथे? तो पूरा एदे अच्छा से सजात हे। अरे, सगरी है। सगरी कोड़ाए किथे गा, वो जो तालाब जैसे बोलथे ना, वो सगरी बोलथे किथे ओला, अउ ओमे डालही गेड़ी ला। ये देख सकते हो, पूरा अच्छा तरीका से सजात हे। का चीज के? घीव के, भैंस के घीव के, अच्छा, हाँ, घीव के दिया। हमारे पास घीव नहीं है ना, भैंस के घीव नहीं मिलिस भाई, त दही, यहाँ में नारियल तेल में जलाबो, कुछ कहा थे कलश रखबो का। हाँ, हाँ। और देख सकते हो संगवारी हो, एकदम सुंदर तरीका से बनाया है चाची हा। ये नंदी बइला हरे और ये शंकर भगवान के शिवलिंग हरे। अब ये डोंगा वगैरह सब बना है, देख सकते हो, ऐसे टाइप के बनाथे गा एदे। और जोन जोन दीदी मन जानत नहीं हे, ते मन देख सकते हो, यहीं से अच्छे से सीख सकते हो नेक्स्ट टाइम बर। सब ला रहना जरूरी है। हाँ, तो सब ला रहना जरूरी है गा सही में। देख सकते हो, अच्छा तरीका से पूरा सजा रही चाची हा, मस्त से। चाची, तोला के साल हो गे रहत? मेहा, मोर बेटी बस म रिहिस हे, मोर बेटा नहीं रिहिस तब रहे हूँ। अच्छा, बेटा बर रहे लगथे ना ला? नहीं। बेटी बेटा बर दोनों बर? हाँ, दोनों बर ही जथे, लेकिन हमर घर नहीं रहे, नहीं रहे, किसी नहीं रहन देत रिहिस। हाँ, हाँ। माँ बोलिस। त मतलब उपास रहे से कुछ फायदा मिलिस तोला, मतलब कुछ ऐसे चमत्कारी होइस तोर जीवन में? हाँ। का होइस हे? हमर बेटा हमला मिलिस। अच्छा, लड़का आइस हे ना? हाँ, हम अभी उपास रहे ना, हमर बेटा नहीं रिहिस त, हमर तीन झन बेटी बेटी रिहिस हे। अच्छा, तीन झन बेटी बेटी रिहिस हे, त उपवास रहे त एक झन लड़का आइस हे। त हमर माँ किहिस हे। हाँ, हाँ। बेटी बेटी हे, अउ बेटा नहीं है। हाँ, बेटा नहीं है, बेटी तो उपवास रहा के? हाँ, हाँ। ये थाली बन के तैयार हो ये थाली बन के तैयार हो गे संगवारी हो, पूरा अच्छा तरीका से। तो संगवारी हो, उपवास के मेन पॉइंट ये है कि जैसे कि मान ले बहुत झन के ऐसे लइका लोग नहीं रहे ना, ओखर ले ज्यादा खास करके रहे जाथे। तो चाची के भी तीन झन लड़की लड़की रिहिस हे, उपवास रहे से ओकर एक लड़का आइस हे, संगवारी, आप मन भी अच्छा तरीका से रह सकथो तो ना, अगर कोई अभी ये साल नहीं हो तो अगले साल रह सकथो। और आप मन ला अगर कोई अच्छा से नियम पता नहीं हो तो अब ना ये वीडियो के माध्यम से देख के भी जान सकथो आप मन ह। हमर चाची पूरा बताही गा। भोजली बोए रहिथन ना, ते भोजली भी आज चढ़ाना है। आज चढ़ाना है, हाँ। ये दे। अरे ये दे दूबी गा, ये दूबी घलोक जरूरी है। अब सब चीज पूरा टोटल तैयार होगे, पूरा एक कोपरा होगे ना चाची? फाइनली पूरा कंप्लीट होगे, देख सकते हो ये दे, पूरा कोपरा, एक कोपरा भर होगे ना चाची? पूरा कंप्लीट होगे एती ओती का। अब सिर्फ लेगे के बाकी है। तो धर के जाबो। तो संगवारी, ब्लॉग में बिल्कुल कंटिन्यू बने रहना गा, और आप मन ला कहानी भी सुने ल मिलही अच्छा तरीका से, जब हमर आही नहीं का पंडित जी है तो अच्छे से कहानी बताही। अगर कोई पंडित जी नहीं तो हमर चाची घलो बताथे का कहानी ना चाची? अहू बताथे। और बाकी अउ बहुत झन चाची ते मन मतलब उपास है ना, तो मैं सबको एक जगह बैठी नहीं का, तो आप मन ला अच्छे से देखे ल मिलही हो। संगवारी हो, मेरन लिखबो। तो संगवारी हो, चाची जात हे ओ मेर, जहाँ उपास मतलब सब चाची मन रही नहीं का, ते मेर चौक पुरही, ओही मेर महूँ जात हों साथे साथ। तो चलो देखथन ओ मेर जो काय काय कतना झन आवे तेला। संगवारी हो, अभी जात हन कमरछठ उपास हो बैठथे ना तिहाँ, और चाची तो पानी नहीं ला रहे ना चाची, अभी चौक पारो ही मेर। हाँ। ये चौक ला देख सकते हो। चलो, ये पासे च हवे गा, ज्यादा दूर नहीं है, गाँव के बीच में है। तो संगवारी हो देख सकते हो अच्छे से गा, यही मेर होही कमरछठ के उपास। अउ ये अपन अपन ले सब मन अपन अपन एहर मड़ाक चल दे हे। अतना जरूरी गा? चाची ते कर बनाबे ते? अहिर बनाना सेंटर में। हैं? देख से संगवारी हो, एला बोलथे तालाब एदे गा। ऐसे टाइप में हवे दे। केदे पास, सही पास? ये चाची अच्छा से गोबर में लिपत है ना? हाँ, गोबर में अच्छा से लिपत है। अब चुमे में चौक बनाई अभी। तो संगवारी, पहली हमर चाची से पहले आके मन चौक पूर के अउ अपन अपन जगह से स्थापित करके चले गए अपन अपन जगह बर गा। ये बोरी उरी मड़ा हे दे। अब ये सब बांस के पत्ता, बेल पत्ता, आमा पत्ता सब डाल के सब चले गए मन। आही एक कनी बाद में जब पूजा करही तब। बना चाची है चौक। संगवारी हो, सुंदर तरीका से चौक बन के मस्त। थोड़ा गिल्ला है, कुछ उभर के नहीं दिखत गा। अभी घर भी जाना है संगवारी हो, तैयार भी होना है, अभी टाइम है थोड़ा पूजा होए बर। और सब मन त अपन अपन बना के चल दे हे ढाल ले, ये दे। यही पास सब बना है और अपन अपन हे करके चले गए हैं, बाद में ही थोड़ा देर बाद में। तो संगवारी हो, जात हन अबे कुछ देर बाद में, जब पंडित जी आही नहीं का, तब कहानी सुने बर आबो ना चाची। अभी जात है, चाची तैयार उयार होही। हाँ, दीदी मन तब सब पूरा, तब दीदी मन सब, मतलब चाची मन सब सकला जी पूरा। तो अभी चलत हन अभी घर तरफ, फिर आबो तैयार उयार होके। संगवारी हो, फाइनली हमन घर आ गए, वो डाले पूरा कंप्लीट करके ना चाची। हाँ। अब तैयार उयार होके जाबो हाँ। बाद में। हाँ। तो चाची अभी होही तैयार, 1 घंटा बाद जाबो किथे गा। अभी 3 बजे हे, 4, 4:30 बजे जाबो। तो संगवारी हो, आप मन ला दूसरा वाला वीडियो में देखे ल मिलही, काबर ये वीडियो हो गए बहुत ज्यादा लंबा। श्री राम, राधे राधे। तो संगवारी हो, चाची है राधे राधे कर दे, सब यहीं से एंड करथन वीडियो ला। अभी दूसरा वाला वीडियो मिलथन, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार।